लड़की काला जादू करेली सा तो केहू के कहे सोना बाबू जान ली सा काला कातवा के लड़की काला जादू करेली सा काला कातवा के लड़की अच्छा एगो आप सबके नया गीत सुनाओ तने ये बड़ी सुंदर राइटर आजाद जी लिखले बड़े एगो मेहरारू के भाव बा और मेहरारू अपना मर्द से बड़ी सुंदर साड़ी मंगाओ तड़ी। अच्छा माता बहन लोग अगर अपना पति से कुछ मंगावे के होला तो भाव से ही ना बोले के पड़ेला काहे कि आजकल के समय ऐसा हो गइल बा कि केहू केहू के तेज बोली ना सहे तनी तेज आवाज में बोल देम तो अइबे ना करे सामान्य मेहरारुआ गई पति से कहलस कि सोनी जा तनी रहुआ पैगा बाजार में तो हम रखती एगो सामान ले आई का कि करिए ब्लाउज सैया करिए रंग के साड़ी चाहिए कि करिए ब्लाउज सैया करिए रंग के साड़ी चाहिए करिए ब्लाउज सैया करिए रंग के साड़ी चाहे जब से तू गमना कइला हमरा खातिर कुछ ना लइला जब से तू गमना कइला हमरा खातिर कुछ ना लइला करिए ब्लाउज सैया करिए रंग के साड़ी चाहिए करिए ब्लाउज सैया करिए रंग के साड़ी चाहिए करिए ब्लाउज सैया कि पिया जात बा मेरे तरफ थोड़ा ध्यान देगा आपका कि पिया जात बा पुलिस के बोले पिया जात बाड़ा पुलिस के बोले कुछ ले ले कि कुछ ले ले ललकी रुमनी गे कुछ ले ले ललकी रुमनी लड़किया कहलास बड़ी प्यार से कि सुनी अगर जे रहुआ साड़ी ना ले आई तो हमरा हाथ के कुछ ना मिली देखिए हमारे चाचा जी आइल बनी चाहम कि आप चाचा जी तनी सामने आ जाए आवे दी चाचा के आवे दी चाचा रू रह जाए और ए मंच के माध्यम से हम आपके आशीर्वाद लेते नहीं और देखिए मतलब ये देख के आंख में आंसू आ जाए आ गए हमरा इस श्रद्धा ये भाव देखी चाचा जी भूजा के दुकान पर चाचा जी के झाल मुड़ी के और चाचा जी हम लिखती झाल मुड़ी भूजा लेके आईनी है बड़ी प्यार से बड़ी श्रद्धा से तो हम चाहम कि रवा सब जितना चाचा मेला में ही लगोले बनी दुकान मेले में लगोले बनी और साथे साथे मरचो लेके आइल बनी हरिहर तो हम चाहम कि जितना भी लोग आइल बनी जा जरूर जाके चाचा के दुकान पर भूजा जरूर खा के ही जाए जा वहाँ के श्रद्धा बा शंकर शाह चाचा के नाम हो चांदपुरा
भुजा दुकान हम वही जैसे जात से मैं चाचा से लेके ही जाए इरा और श्रद्धा प्यार बटे और बहुत बहुत धन्यवाद बटे कितना श्रद्धा से बोले आई प्यार किनले न किनाई अनाउरी केहू दे पाई लड़किया कॉलेज में कोर्ट पे हाथ रखे ही रहिए आप लोग कोर्ट पर से हाथ मत उठाइए सुनाई नहीं दे रहा है थोड़ा भैया सुनाई ही नहीं दे रहा अब तो वो लोग भी बोल रहे थोड़ा सही कर दीजिए अच्छा ठीक कर दी तनी कहला लड़किया कि जब से तू कमना कइला हमारा खातिर कुछ ना लैला सादा कमिनिया पर कमना बैंक में धइला अरे एने आ जाए आ चोढ़े चोढ़े खातिर हमारा राजा चार चाका करिए ब्लाउज सैया करिए रंग के साड़ी चाहिए ले आयो हट बचला राजा अच्छा जेकर जेकर ब्याह हो गल बा माता बहन लोग जितना हमारे बहन लोग बैठे वो नहीं है कभी आप लोग मांगे हैं कि नहीं साड़ी उड़ी कोनो सामान मिलल बा कि नहीं मिलल मिलल बा मंगले बानी जा तो मिलल बा कि नहीं मिलल इहो बात बा मेहररुआ कहते कि जब रुआ किन के ना लाई तो ले घर में रुआ के नहीं आवे के ना खाना मिली ना पानी मिली पर ही रह के पड़ी खानो होटल में खाई और रहबो करी होटल में जबले तू किन के न लइबो हमरा हाथ से कुछ न खइबो जबले तू किन के न लइबो हमरा हाथ से कुछ न खइबो सुनो ये आजाद देखो सीख पे सुमारे चाहिए करिए ब्लाउज सैया करिए ब्लाउज सैया करिए रंग के साड़ी चाहिए करिए ब्लाउज सैया करिए रंग के साड़ी चाहिए मुकेश मास्टर साहब जी के